एक बेटा कहाँ निकाल ले रहिथे ते कोन जनी। आज तो लावन दे। ये ना, आवन भर दे। देख। हमरे घर के बाई कस आवाज आत हे जी। दिवाली आय नइ रहे, फटाका फोरे ल भिड़ जाथे। आवन तो दे, देखबे। मैं ना परेशान हंव साले डौकी के मारे। जब देख तब तन तिन तन तिन करत रथे। तेखर ले सारा बेटा साउंड वाला आवाज ल नइ बढ़ावत हे। आ गे तइसे लागत हे। आज तो तन तिन तन तिन करत रही। देख लेबे कहाँ गे। कहाँ गे रे, कहाँ गे रे, कहाँ गे रे, कहाँ गे रे? अरे, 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 कचर जाबे काबर? साले तन तिन तो ये झन करे करते हंव। कहाँ गे रे, तेला बता पहिली। कहाँ गे रहेंव? संतोष भैया संग बीड़ी पिये ल गे रहेंव। हाँ? बोल। भइगे तोर बीड़ी पियई हे, अउ कहीं काम धाम नइ रहे काय? तन तिन तो ये झन करे कर। काबर नइ कर? अरे हम ऐसे वैसे मर्द में गिनती नइ आन जी। हमर बाई हमर देखे थर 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 कांपथे। तुम सोचत होहू डरथे कहिके। अच्छा, मैं कांपथों धुन तैं कांपथस? ठंड म सब कांपथे कहिके बता। हाँ, अइसे साफ साफ बोले कर। हाँ, अइसे साफ साफ सुने कर। तैं कहाँ गे रहे तेला बता। मैं हा ना? हाँ, हाँ, तैं हा। मैं। कहाँ? मैं हा ना? हाँ, हाँ। मैं हा ना? हाँ, हाँ, तैं हा। तोला का जरूरत हे पूछे के? मैं तोला नइ पूछे हंव। सोझ बाय बता कहाँ गे रहे तेला। नइ बतांव मैं। हाँ? गे रहेंव तेला। नइ बतांव, नइ बतांव। कइसे जी? एकर मन ले जादा जरूरत तुमन ला हे। भारी पूछत हव। कहाँ गे रहे? ढंग से बात कर। काबर नइ करहूँ? करत तो हंव, अउ कइसे बात करहूँ? तो कुहुप राम भैया घर ले काहे निकले हे तें हा? हाँ, मैं ओकरे घर गे रहेंव। काबर गे रहे ओखर घर हो? टीवी देखे ला। हाँ? का? कोन कोन रहिस घर म वो? ओ अउ मैं दूनों झन भर रहे हन। कोई नइ रहिस बाकी? आहा। अरे त काहे ओखर घर जात हस वो? ओखर बारे म कइसे कइसे गांव म सुनत हंव। कइसे कइसे? ओ कुहुप राम के चाल चलन ह ठीक नइ हे, अइसे कहिके। आहा, अइसन झन कहा, बिचारा बपरा ला जाने। त घर म टीवी तेला देखे तोर जांगर नइ चले। का बतांव दीदी, एक ठन टीवी हेवे, तहू रात दिन झिलमिल झिलमिल करथे। एक ठन टीवी बनाए, तहू जांगर नइ चले। त रात बिकाल के वो एंटीना म कोकड़ा बइठ जाथे, तेला मैं खेदंव। त कइसे खेद देबे, का हो जाही? अइसे बात करथच नहीं। मैं तो ना, वो साले मास्टर एला खोजत हंव महाराज ला। हमर मन के बिहाव करवाए बर सटका लगे रहे। कर ले रे बिहाव कर ले, मास्टर के टूरी ए, मास्टर के टूरी ए कहिस। महूं सोचेंव मास्टर के टूरी ए, शिक्षा कर्मी म हे त महूं ल चपरासी बनाबे करही। बाद म पता चलिस साले वो टेलर मास्टर के टूरी ए। ओके। आज तक के हमर चड्डी चिराय हे त नइ सिलाय हे। ओके। त सीखबे तभे सिखाही। त सिखा नइ सके त मानो त। कइसे? अइसे करत हस। तन तिन तरिया झन करे करत हस। काबर नइ करहूँ, काबर नइ करहूँ, काबर नइ करहूँ, काबर नइ करहूँ? अरे, अरे, नारी शक्ति के सम्मान करथन, तेखर मतलब तैं हमर सम्मान ल बेच खाबे। भारी सम्मान करत हस। तुम मेरा सम्मान करो, तुम मुझे इज्जत दो, मैं तुम्हारा इज्जत बचाऊंगा। समझ गे? अब दे 10 5 होही त। नइ हे। हैं? नइ हे, नइ हे, नइ हे। अरे भूख लगत हे वो, ले भात बासी दे त। भात ना? हाँ। रांधे रहे हंव। हाँ। ओला मैं खा देंव। अच्छा, अउ? अउ बाचे रहिस ना? हाँ। अउ तेला कुकुर ला दे देंव। त मैं अपने घर म कुकुर लेके गुजरे हंव साले ला। अउ वो टाइम भी टाइम में तोर बर मैं खाए बर रखे रहूं। दे 10 के नोट दे त। नइ हे। अब पिछले साल धराय रहेंव ना। त पिछले साल के हा अब तक ले चलबेच करही। अतका दिन होगे संगवारी हो, मैं 10 के नोट नइ देखे हंव। वो नोट म गांधी जी के चुंदी जाग गे हो। कहींच नइ लाच, कहींच नइ लाच कथे। का ले हस मोर बर आज तक से? आय का ले हस तेला बता। एक ठन टिकली घलो नइ ले, देख बन टिकली खा तेला। अच्छा। का ले हस तेला बता पहिली। ये पहिरेच कान के तेन कहाँ के? मोर मइके के। अउ ये कनिहा के हा? मोर मइके के। पाँव के पैरी हा? मोर मइके के। अउ ये हाथ के चूरी हा? मोर मइके के। अउ दूनों टूरा टूरी हा? मोर मइके के। तभे कहत रहेंव साले वो लइका कइसे अपन ममा असन दिखथे कहिके यार। अइसन बात नो हे जी। त कइसन बात हे? ओ जुबान ताय फिसल गिस हे। जुबान फिसलिस के ते फिसले रहे? अंते तंते झन गोठियाय कर जाने। त सोचा बता। बम्बई गे रहे त मोर मइके छोड़ के नइ गे रहे? हाँ, हाँ। त उहिचे दूनों झन ले नइ हो। मतलब लइका मन ल होय म परोसियों के हाथ हे। अंते तंते झन गोठियाय कर केहेंव ना तोला। अरे हॉस्पिटल लेगे बर ओ। हाँ, त ऐसे साफ साफ ऐसे साफ साफ समझे कर ना। त ऐसे साफ साफ बोले कर ना। कहींच नहीं घुमाच, कहींच नहीं घुमाच, ऐसे कही। अइसने नवरात्रि के समय आय रहे, मैं कहेंव चल भाई, कहीं नहीं घुमाच कहिथे, ऐसे कहिके दुर्गा बइठे रहे चौक चौक म, भाटापारा म, साइकिल ला निकालेंव, दूनों ठन लइका ला आगू म बइठारेंव, पीछू म एला बइठारेंव, साले साइकिल उलर गे, खा केरा सेव फल ला। उपास हंव, उपास हंव कहत तीन दर्जन केरा सिरा गे रहे। त कैसे, खाए चीज ला खाही नहीं का? खाए चीज ला खाही नहीं, खा खा के मोटात हस। भारी मोटात हंव भैया, अपन दाई ददा घर रहेंव त कतका मोटी करती रहेंव, अउ जब ले तोर घर आ हंव, हाँ, हाँ। तब ले संडेवा काड़ी सरीक सुखा गेंव, समझे? एतका पन ला संडेवा काड़ी कही त मोला माचिस काड़ी घलो नहीं कहा। अब ओखर बाद साइकिल म नहीं बनत हे कहिके रिक्शा वाले ल बुलवाएंव। अब रिक्शा वाले ल मैं हाथ मारत हंव, रिक्शा वाले साले बाई जी ल हाथ मारत हे। दिमाग खराब हो गे। आइस, बइठेन, दूनों झन लइका मन ला बइठाएन। अब वो रिक्शा ला चलात हे अउ दर्पण ला ऐसे सेट करके बाई जी ल देखत रहे। मोर दिमाग खराब हो गे। मैं कहेंव साले बाई मोर, अउ तैं देखबे दर्पण में, ऐसे सट से जवाब देंव। मैं कहेंव उतर बे, बइठ पीछू बाई संग, हम चलाबो रिक्शा ला, हम देखबो बाई ला, ऐसे जवाब दिएंव। का देखत हस? काहे? तोला नहीं देखूं, कोन ला देखूं बता? जा देख ले आघू वाला ला। नहीं देखों मैं। अब ओखर बाद पहुंच गेन, अब भाटापारा पहुंचेन, अब वो दुर्गा मैया बइठे रहे, तेला देख के हमर घर टूरा रोवय। ओला नड्डा दे डरेंव, पीपी खाई दे डरेंव, चुचरमेंट दे डरेंव, टूरा चुपेच ना होवय। मैं कहेंव काबर रोथस रे, काबर? त ओ कथे, बाबू, बाबू, ए दुर्गा मैया हमर माँ असन दिखत हे। मैं कहेंव, बने बात हे, तोर माँ असन दिखत हे त। तब ओइसना बात नो हे, जेन ला भोंगे हे तेन तोर असन दिखत हे। मैं राक्षस हंव साले। अउ चुंदी ल बढ़ाव अइसनी, महिषासुर बरोबर। महिषासुर बरोबर। अउ काय? लइका मन ला ततका बिगाड़ के रखे हे, कहूँ गांव म लाइट गोल होगे त टूरा सट ले जवाब देथे, बाबू, बाबू, ममा मन लाइट ला गोल कर दिस। मैं कहेंव, तैं कइसे जाने बे तोर ममा मन लाइट गोल कर दिस? तहीं कहिथस नहीं का, सारा मन लाइट गोल कर दिस कहिके ममा मानहूं। ऐसा बिगाड़ के रखे लइका मन ला। हाँ, वो मोटरसाइकिल हे ना, मैं चलाथों तानो बिगड़ जाथे। हाँ, मैं सुघर शिक्षा देथंव। सरकार ह स्वच्छता अभियान चलात हे बेटा, पतरी डिस्पोजल गिरे रथे तेला झन उठाए कर, गिरे चीज ला नहीं उठाए जाए। एक दिन मैं ह पट के गिर गेंव, सट ले कहिथे गिरे चीज हे बेटा झन उठा। ऐसा बिगाड़ के रखे लइका मन ला। ठीक कहे रे, गिरे चीज ला झन उठाए कर करके ता। अच्छा, अब घूमेन फिरेन, अब देखेन कहींच नइ लज कहिस, त मैं कहेंव चल भाई, कपड़ा लत्ता ले देथंव तोरो एकरो बर, साया पोलका चड्डी लइका मन बर। अइसे कहिके एक झन बड़े एक झन दुकान म गेन, कांचे कांच लगे। अब जाके देखेन त दुवारी म हमर सास जींस को पहिर के खड़े रहय। जाके टप ले पांव पर पारेंव। अब देखत हंव, देखइया मन कथे, "अबे वो तो पुतरी हे बे।" एकदम देख तो हमर सास असन जी। अब भीतरी में जाके देन कपड़ा लत्ता लेन, चड्डी पटका लइका मन बर। अब आके काउंटर में देखे, मैं कहेंव, "क्या बना है यार, बनाने वाला को कैसे गाल ला छू पर रफाक ले दी साले, वो सेठानी रहे।" ऐसे ऐसे कर संग में जाबे कांड होथे। त कइसे तोर सेठानी अउ पुतरी में घलो अंतर पता नइ चलिस हे? तू छुए बर अइसे मरत रहे हस ओला। वाह, छुए बर मरत रहे हंव। हमला छुए बर दुनिया मरत हे। कोन मरत हे तोला छुए बर? भन अइसने कहिहंव त तीर म आबे कि कहे हंव। समझे? अब ओखर बाद सांझ होगे, भूख लगे थे, लइका मन कहिस, हम कहेन, "चल भाई, कुछ नाश्ता पानी कर ले जाए।" त गेन एक ठन कोंटा के होटल म। मैं कहेंव, "ला यार, गरमे गरम का चीज हे?" त बड़ा हे कि चार प्लेट बड़ा लगाइस। अब बड़ा ला टोर के देखे त बड़ा म बाल रहे, चुंदी। एखर प्लेट के बड़ा ला टोर के देखे, ओहू म बाल रहे, चुंदी। मैं कहेंव, "दूसरा प्लेट ला यार, तोर बाल वाला बड़ा ल नइ खान।" अइसे कहिके जवाब देंव। फेर दूसरा प्लेट लाइस, चार प्लेट फेर लगाइस, फेर बड़ा ला टोर के देखे, ओहू म बाल रहे। मैं सोचेंव, साले ये बड़ा म बाल आथे कहाँ से, पता करे जाए। त जाके भीतरी म देखे त भीतरी लुलुआ रहे, साले के एक हाथ नइ रहे कोहनी मेर ले, डेरी हाथ ह। अब वो अइसे करके अइसे लोई ल टोरे अउ अइसे बगल में चपक के अइसे डारे। मैं कहेंव, "तभे भइया, ये बड़ा म बाल यहीं से आथे।" अतका दिन ले दीदी हो, मैं पूड़ी चपके के मशीन देखे रहे हंव, बड़ा चपके के मशीन पहिली बार देखे हंव। अइसे अइसे एकर संग में जाबे कांड होथे। का देखत हस? काहे नइ देखे हंव? मोर संग जाथस त कांड होथे। हाँ। हाँ। नहीं वो। का हो? I love you. तो देवर मन I love you कहत हे। I love you. त कइसे अपन भौजी ल नइ बोल सके का I love you करके? हाँ, भौजी ल बोल सकथे, हम तोर बहिनी ल भी बोल सकथन। हाँ, काबर बोलबे? सुन ना। हाँ। आज वो जो हे ना, हैं? आज वो फौज में रहिस हे, हाँ। सीआरपीएफ वाला, हाँ। अजय भैया, हाँ। जानथस? नहीं। आज वो कोन टूरी संग पकड़ा गे रहिस हे अभी संझा। सही मा? हाँ। आहा। अइसे पकड़ाए रहिस हे, वो टूरी गिरत रहिस हे चिखला मा। हाँ। त हाथ ला अइसे धर के ओला उठात रहिस हे। आहा, त उही बात हरे। मैं पकड़ा गिस केहे त कइसे लंदर फंदर वाले होही का कहत रहे हंव? अरे सोच में परिवर्तन लाओ रे, परिवर्तन। इहाँ राज्य में बताए मत करे कर कतिहा। इहाँ राज्य में साले परिवर्तन आ गे, भाजपा सरकार ले कांग्रेस सरकार आ गे। एखर ले ना, हाँ। ओही सरकार रहिस, रमन सरकार तेन अच्छा रहिस हे। हाँ। ओखर जमाना में अतेक जाड़ नइ करत रहिस हे। आज ना, काल हमर कंपनी में बहुत बड़े कांड हो गे। कइसे हो? अरे, ब्लास्ट हो गे। कइसे ब्लास्ट हो गे? कंपनी में गैस टंकी फट गे। हाँ। तेन म छह आदमी मर गे। आहा। ओतके टाइम भर तो मैं गुटखा खाए ल गे रहेंव। अच्छा करे जी, गुटखा खाए चल दिस ते एक नंबर काम करे हस। हाँ, तभे बचे हंव। फेर ना, हाँ? मरे हे तेखर घर वाला मन ला 10-10 लाख रुपया देत हे वो। 10-10 लाख रुपया? हाँ, हाँ। त ते काबर गुटखा खाए गे रेहेस कथों मैं, हाँ? हाँ? वाह। काम धाम करे तोर ध्यान नइ रहय। मैं मर जाते तेन बने रहिस हे, तोर गुटखा खाए ल गे रहे कि क्या तोर दिन तैयार करत हे? अब मुसवा दवाई कहाँ रखे तेला बता। कहाँ रखूं? घर में। तो मुसवा खाही के मचाही वो? तो मुसवा के खाए बर तो ले हंव। अरे हाँ, मुसवा खाए बर हे ना। त? सुन ना। हाँ। चल तो वो लक्ष्मी भैया आहे कथे। हाँ। वही वो दिन टूरी ल का अइसे लेटरबाजी करत रहिस त मार खा रहिस। हाँ। मोना सेन के छोटे भाई लक्ष्मी सेन। हाँ, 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 हाँ। वो बेंजो बजाथे टन, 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 हाँ, टन। हाँ, हाँ। हाँ। ओखर नाचा आहे कथे। अइसे का? हाँ, जाबो का? हाँ, हाँ। हाँ, वो तोर दूल्हा हे। वो तो पर रघुवाए रहिथस। हाँ, हाँ। अंते तंते झन बोले कर, समझे का? काबर? काबर बोलबे? ओ मोर भैया हरे, समझे? दिन मान भैया वाला? हाँ। अउ रात का? भैया। मैं आने समझ गे रहेंव। चल, चली तब हो गए। चल। ठीक है? हाँ। चलो, एक बार जोरदार ताली हो जाए। मजा आइस होही, बने जोरहा ताली बजाहू। मैं बताना चाहूँ, ताली बजाए के अब्बड़ फायदा होथे।